सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, लोग के बता दी कि 30 जुलाई के फेस्टिवल मने वाला रहे लंदन में। जी हाँ, IBFA अवार्ड के उत्सव मने वाला रहे लंदन के इंडिगो शहर में। तरुआ लोग के बता दी कि अब भोजपुरी के सुपरस्टार लोग के पहुंचल शुरू हो गई बा लोग वहाँ। जी हाँ, लोग के बता दी कि काल के डेट में पवन सिंह और दिनेश लाल यादव निरहुआ आम्रपाली दुबे अपन अपन हीरोइन हीरो के साथ लंदन में पहुंच गई बा लोग। जहाँ लोग देख सकता नहीं फोटो स्क्रीन पर चल रहा बाटे कि जौना में पवन सिंह, दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे तीनों जना एक साथे बा लोग। ये लंदन के ही फोटो है जहाँ इंडिगो जगह बाटे वही जा कार्यक्रम IBFA अवार्ड फेस्टिवल मनावल जा रहा बा, जहां बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रेस, बेस्ट डायरेक्टर, बेस्ट विलेन हर चीज के पुरस्कार मिले वाला बा। हर अदाकारा लोग के, हर अदाकार लोग के, कलाकार लोग के हर चीज के पुरस्कार मिली। के बढ़िया डांस करेला, के बढ़िया गावेला, के बढ़िया एक्टिंग करेला, के बढ़िया प्रोड्यूसर बा, हर लोग के सम्मानित कल जाए IBFA अवार्ड में। तो ओजा पवन सिंह, दिनेश लाल यादव निरहुआ, आम्रपाली दुबे पहुंच गई बालू। और कलाकार कब आवता लोग, कैसे आवता लोग, कब पहुंचता लोग, एक हर फल पल के जानकारी हमनी के रुआ लोग के बीच पहुंचावत रही। बस हमनी के चैनल के माध्यम से रुआ लोग बनल रही, देखत रही छपरा जिला भोजपुरी। काहे कि अभी तक बहुत स्टार लोग के आवल बाकी बाटे, अभी तक मात्र 2-3 गो स्टार लोग, जबकि पूरा ऊपर से नीचे तक खजाना स्टार लोग भरल बा लोग, जौन की अब धीरे धीरे पहुंची लोग। लेकिन अभी तक के यह सूचना आ रहा बाटे कि पवन सिंह, दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे लंदन के इंडिगो शहर में ये लोग पहुंच गए बा लोग। अब बताई कि ये लोग के फोटो रुआ लोग के कैसा लागल, अच्छा लागल तो लाइक जरूर करी, कमेंट करी, शेयर करी। अगर अभी तक ले छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।